अब मैं जैसे जैसे बोलहूँ तैसे तैसे तुमन ला बोलना है। बस महाराज बस, अब आपको कुछ बोलने की आवश्यकता नहीं है। अब आप जो बोलेंगे वही हम भी बोलेंगे। अबे अभी तोर महाभारत ला बंद कर अउ चुप्पे रह। हाँ, त मैं ये कहत रहेंव बेटा हो। हाँ। अरे चुप्पे रह बोलेंव ना तोला, जैसे जैसे मैं बोलहूँ तैसे तैसे तोला एक बार अउ तोला दो बार कहना है। ठीक है? ठीक है। अरे छोटे, तहूँ बोल। हाँ। तो बड़ी खबर छत्तीसगढ़ से आ रही है, जहां पूरा दुनिया अभी कोरोना वायरस से लड़ रही है, वहीं दूसरी तरफ छत्तीसगढ़ में लोग दुकानों की छानबीन कर रहे हैं। जी हाँ, पहले लोग तंबाकू, गुटखा, मंजन की छानबीन कर रहे थे, अब लोग नमक की छानबीन कर रहे हैं। जगह जगह किराना दुकान घूमने के बावजूद भी नमक नहीं मिल पा रहे हैं। अब लोगों को पसीना चाट कर बासी खाने की नौबत आ चुकी है। जी हाँ, क्योंकि पसीना में नमक है। अब बारी है छोटे से ब्रेक की, तो फिर मिलते हैं ब्रेक के बाद। तब तक के लिए देखते रहिए कैसे करथस रे न्यूज। अबे महाराज ह बोलत हे, तेला बोलना है तोला, अउ दो बार बोलबे। ठीक है, ठीक है। अरे अभी मैं कुछ मंत्र बोलेच नहीं हूँ। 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 अब मैं इहाँ नहीं रहँव, थोड़ा देर अउ रहूँ, पागल हो जाहूँ। अब मोला यहाँ से खसकना चाहिए। हाँ, त मैं ये कहत रहेंव बेटा हो कि अब पूजा हो गे हे। हाँ, साले बंद तुरल के हाँ, ये जनम में वो पूजा तोर होबेच नहीं करे के। साले मोर बात ला नहीं मानिस साले, अब पछताही। वैसे महाराज पूजा का करिस? अरे हवन वाला पूजा ल कहत हे, वो तो ये नहीं कहत हे। हाँ, त मैं ये कहत रहेंव बेटा हो, अब पूजा हो गे हे, अब दक्षिणा ल ए मेर रख देव। हाँ, त मैं ये कहत रहेंव बेटा हो, अब पूजा हो गे हे, दक्षिणा ल ए मेर रख देव। हाँ, त मैं ये कहत रहेंव बेटा हो, अब पूजा हो गे हे, अब दक्षिणा ल ए मेर रख देव। हाँ, त मैं ये कहत रहेंव बेटा हो कि अब पूजा हो गे हे, दक्षिणा ल ए मेर रख देव। अरे यार, ये मन पूरा दिमाग खराब कर दिन। अबे तेहा मोला कार मारत होबे, ओती ओला मार ना। ओ जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में जरूर बताहू, अउ वीडियो में कोई जगह गलती होइस होही ते अपन छोटे भाई समझ के माफ कर देहू, अउ जो चैनल में नया आए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर देहू, अउ घंटी ल बजा दो ताकि आप मन तक मोर वीडियो पहुंच सके। अउ संगवारी हो, मोर नया वीडियो फिर बहुत जल्दी आने वाला है, तब बस मया बना के रखे रहू। जय छत्तीसगढ़।